अरे वा तेरी साली नहीं सै रिंकी, उस गेल्या करवा दे इसका रिश्ता। रिंकी गेल्या? पर काका, वा तो सरकारी नौकरी की तैयारी करण लाग रही है, अर नौकरी तो वा लाग जागी। काका, इसी बात मतना करो, थाम मेरे माँ बाप तै बढ़ के हो, हम सब कुछ करांगे, पर थाम हमने अपने तै अलग मतना करो। हाँ काकी, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ, म्हारी गेल्या इसा जुल्म ना करो। सुनो सो के? हाँ बोल, के कहते? किमे सामान मंगवाना था। अरे, इब तो पीसे कोनी ना, ल्या देता सामान तो। और काकी ने भी कह राखी सामान की, वो काहे ना ल्या के दिया है, तो थोड़े दिन और रुक जा। अच्छा। फिर ल्या दूंगा मैं। किमे घणा ही जरूरी सामान था। यार, समझ जा कर इब तो। ठीक सै, ल्यो। ठीक सै, मैं चालूँ हूँ। और घर का ध्यान राखिए, काम कुम करती रहा कर टेम पे। ना, काम तो सारा कर ल्यूँ। ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं। ठीक सै। हाँ रै जनक, आड़ै आ भाई। हाँ काका, के कहते हो? भाई, खेतां में पाणी भी लगाणा था, अपणा ओसरा आ रह्या है, ध्यान सै के ना? ध्यान में तो सै काका, पर राज ने कह देता, वो लगा देता, मैं तो काम पे भी जाऊँ हूँ। भाई, राज ताईं तो कह देता मैं, पर वो अपणी पढ़ाई के चक्कर में लाग रह्या है। न्यू कहो था पेपर हैं, तो वो पेपरां की तैयारी करे है, उस धोरै के टेम सै भाई? ठीक सै तो काका, जिस दिन ठाली रहूँगा, वो दिन लगा दूंगा मैं खेतां में पाणी। और राज ने करण दो तैयारी, मतना करियो परेशान। ठीक सै तो फिर लगा दिए भाई, कदे न्यू टाले जा ना। देख, फिर दूसरे भी बो देंगे अपणे तै पहले, खेत में जाण नै राह भी ना पाओगा ट्रैक्टर का। ना ना काका, टालता कोनी। और टाले कै दिन काम चलेगा, काम तो करणा ही पड़ेगा। बाकी मेरे थोड़ी ध्यान में ना रही थी, मेरे याद दुआ दियो और लगा दूंगा मैं पाणी खेतां में। ठीक सै भाई, जा इब तू भी काम पे, लेट होण लाग रह्या है। ठीक सै। मैं याद दिवा दूंगा तेरा। ठीक सै काका, चालूँ हूँ, याद दुआ दियो मेरे। तो मैं बता दूंगा भाई तने, फेर बता दूंगा। क्या हो गया? के कहो था जनक तै? अरे के कहवै था, पाणी की कहवै था, खेतां में पाणी का ओसरा आ रह्या है। फिर लगांदा क्यों ना? के बोल्या इब? न्यू बोल्या, फ्री होऊंगा जब लगा दूंगा, छुट्टी छाट्टी आले दिन। इब तो टेम कोन्या मेरे धोरै। आल कसी सै, ना लगाण नै तो आगे भी लगा सके है, रात नै के पाणी ना लागे, फिर नीत कोनी काम करण की। अरे तो वो भी तो लगा सके है राज, वो के करे है बता पूरे दिन? क्यों, वो क्यों लगावैगा? उसकै के लिख राखी सै? अर फिर ये के काम आवैंगे? अरे लिख तो ना राखी, लेकिन भाई टेम ना हो किसे धोरै तो वो भी तो कर सके थोड़े बहुत काम है। उसने दिन रात एक कर राखी पढ़ाई में। ठीक सै भाई, छुट्टी आले दिन लगा देगा यो तो। इसने ना कहिए। मैं तेरे तै बात बताऊं, तू मेरे ऊपर बरसण लाग ज्या है। घणी मेर ना लिया कर, काम करण दिया कर इन्हें। काम करेंगे तो लोगां नै सुथरे लागेंगे और हाड़ पा चालते रहेंगे, नीत हराम कोनी होगी। अरे मैं कित मेर ल्यूं? ना। काका, काकी, चाय। आए, आज सब्जी क्यां की बना राखी है? काकी, सब्जी तो आलू की बना राखी सै। ओहो, रोज की रोज आलू खुआ के मार दिया हमने। तने बेरा सै, इस उम्र में आलू कितने नुकसान करे? काकी, कितने दिनां में बनाई सै आज आलू की सब्जी। मैं के रोज रोज बनाऊं सूं जो नुकसान करेंगे? अच्छा, घणी जबान ना लड़ावे, काम कर ले अपना। और सुन, वो लत्ते धो लिए, गठड़ बंध्या धर्या सै। काम का थोड़ा ध्यान कर लिया कर, बिना कहे करा ही कोनी नी। ठीक सै काकी, कर लूंगी। अर किमे काम हो ना तो मन्ने बता दिया करो। एक आधा बिना बताए भी कर लिया कर। तू भी मानना नहीं, काम तो करे सै बहू। काम ने कोल्हू में जोड़ राखी सै या। घर का ही तो काम सै, और फिर या नहीं करेगी तो और कौन करेगा? अरे फिर भी करे तो सै, अर ना कदे स्यामी बोले, हैं? तू इसके गैल पड़ी रह बेचारी के। उसके होंदे ना कह दिए, ना सिर पे बैठेगी तो बिठा देगा तू। जिस तरह तू बैठी है सिर पे मेरे। हाँ, मैं बिठा दी सिर पे तने, तख्त पे बिठा दी ना तू तो। अरे तो क्यों तू गैल पड़ी रह रे? तू जीण देगी कि ना जीण दे किसे ने? तेरे धोरै तो ये बात सै। एक बात बता, तू उन कानी सै कि मेरे कानी? अरे मैं तो सारां कानी। सब्जी आला आ रहा, सब्जी लिया कन। के ल्याऊं? ले आइए किमे तोरी तारी, और सारी हाण आलू थोड़े खाए जाएं। आए, धो दिए के लत्ते? हाँ काकी, धो दिए। अर इब लग तो सूख भी गए होंगे। अच्छा, अर घर की साफ सफाई? काकी, झाड़ू, पोछा, साफ सफाई, सारा काम कर राख्या है। ठीक सै, ठीक सै, बिछा दे इसनै, और काम बतेरे हों घर में। माँ ए, ए माँ। आ गया रे मेरा बेटा, कित जा रहा था? कोचिंग पर जा रहा था माँ। अच्छा, पढ़ आया फिर? हाँ, पढ़ आया। माँ, भूख लाग रही है, रोटी घलवा दे ना। अरे, किमे हाथ मुंह तो धो ले। ए माँ, के मुंह हाथ धोणे थे, तू घलवा दे ना रोटी। घाल दे, गरम गरम सेक दिए रे, कदे सवेरे आली घाल दे। पर काकी, सवेरे आली रोटी बच रही है। क्यों सेकै थी इतनी? तन्नै न्यू बेरा रहा अक यो छोरा गरम रोटी खाया करै? थोड़ी बहुत अकल लगा लिया कर, देश का चून पाथ के गेर देगी। पूछ कोनी सकै? हम भी आड़े रहवां हां, कोई छोटा बड़ा की सलाह तो ले ले। काकी, मन्नै तो इसका खाण खातर ए सेकी थी, इब यो ना खा के गया तो मैं के करूं? उननै ही गरम करके ल्या दूं हूं, ना तो वे बेकार जावेंगी। बेकार क्यों जावेगी? थम खाइयो सांझ नै, नाज बिरान करण नै कोनी नी। अर इब रोटी सेक दे, कड़ै खड़ी देखै है। यार तो गरमा गरम खावैगा, जाके सेक ले। अरे लिया तावली सी, भूख लाग रही है। रोटी किमे बासी सी लागी। हाँ, सुबह की बच रही थी, वे ही गरम करके ल्याई सूं। सुबह की बच रही थी, इब ना बणाई के? बणाई तो इब भी थी, पर फेर ये सुबह की बच रही थी। काकी नू बोली, थमनै यही खाणी सै, नू नाज बिरान करण नै कोनी। अच्छा। एक बात बताओ, काकी की या बात गलत ना है के? घर में सारे तो गरम रोटी खावैं अर हम खावां बासी। कोई बात ना, काका काकी मेरे माँ बाप तै बढ़ के हैं, अर मैं तो छोटा सा था, अर मन्नै तो मेरे माँ बाप देखे भी कोन्या, छोटा सा था। इननै मैं पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया अर मेरा ब्याह करया। बस तू तो नू समझ, ये अपणे खातर भगवान तै बढ़ के हैं। जी, मन्नै सारी बातां का बेरा है, अर आप जो कह रहे हो ना, वा बात भी मैं मानू हूँ। जब बे तो मैं कदे काका काकी के स्यामी नहीं बोली, अर चाहे किमे भी काम कह दो, वो ही काम पूरा करूँ हूँ। हाँ, म्हारा ही कोई फर्ज बणे है, तू इस फर्ज नै कदे ना भूलिए, अर कदे भी काका काकी के आगे स्यामी ना बोलिए। ठीक सै जी, मैं तो न्यू ही करूँगी। रोटी खा ली तन्नै? ना जी, आप खा लो, बच रही सै, मैं खा लूँगी। ए प्रिया, ए उरै आए। जा, काकी बोल रहे हैं, के कहे, बूझ ले। हाँ काकी, के हो गया? आए काकी की बच्ची, ओड़ै गोड्डे के सहारै गोड्डा अड़ा के बैठ जा तू। घर में और माणस कोनी के? काकी, सब तै रोटी खुआ दी, चा पाणी दे दिया, और के काम रह गया? कुछ होया भी कोनी। म्हारी फिक्र सै के ना तन्नै? फेर रोटी पाणी खुआ दी तो के एहसान कर दिया? घर तै खुआई होगी, के तेरे बाप के खर्चे की खुआई सै? काकी, आप के कहण लाग रहे हो? मन्नै तो इसी कोई बात ना कही। फेर इसी बात ना कही तो के मतलब सै तेरी बातां का? तेरे तो जबान ए बहुत लाग गई। कुछ ना काकी, अर ना किमे मतलब मेरी बातां का। आप बताओ, किस काम खातर बुलाई थी? काम है? हाँ, न्यू कर, थोड़ी चाय और बणा ले, रोटी हजम भी तो करणी है। बेरा कोनी सब्जी किसी बणावै, कालजा बळ बळ उठै मेरा तो। थोड़ी चाय पी लूंगी ना, फेर शांति मिलेगी। ठीक सै काकी। देखिए कदे एक एक कप बणा ल्यावै, वो तेरा काका भी आण नै हो रहा है, उसकी बणा लिए। ठीक सै काकी, बणा दूंगी। माड़ी सी न्यून न्यून होई नै, अधर दीदा होया नै। क्या हो गया, क्यों बड़बड़ावै है सुरेंद्र? बड़बड़ाऊं नहीं, के करूं? थामे बाबू बेटा जीण द्यो सो के मन्नै? चैन तै तो एक भी सांस कोनी लेण देंदे। क्यों, मन्नै के कर दिया? मन्नै कौन सी गोली मार दी तेरै? गोली मारणा कसर भी छोड़ो सो थम, पाछै पड़े रहो सो। तू मेरे तै सोलह माथा बात कर लिया कर, ना कदे न कदे समार दूंगा तन्नै। तन्नै बेरा है मेरा दिमाग का। दिमाग खराब मत करया कर, ना कर दूंगा सीधी। ओह, देख राख्या तेरा दिमाग, मैं करेगा मन्नै सीधी। खुद पै तो सीधा चाल्या कोन जांदा। मैं अपणे आलियां पै आगी नै, तो तू खुद ही आडा हो जाएगा। कदे ना आवां अपणे आलियां पै। चाय घूंट ले ले। तेरे तै तो या बहू ए ठीक सै, चा पाणी रोटी टूक तो टेम पर दे दे है, अर तेरे धोरै तो कद्दे आ जाओ, कलेश राखेगी, झिक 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 झिक। हाँ, या तो ठीक सै ए मेरे तै। फिर कितने दिन रहोगी, वो भी बेरा लाग जाएगा तन्नै। के मतलब है? तू कहणा के चाहवै है, मैं समझ्या कोनी। मैं के कहणा चाहूँ सूं, तन्नै ना बेरा, इस पै म्हारा के हक सै? के बेरा कद पराई हो ज्या। के बात करै सै, पराई क्यों हो जाएगी? सही कहूँ सूं, जनक म्हारा जाम्योड़ा कोनी, के बेरा कद अपणा हिस्सा मांग ले अर न्यारा हो ज्या, फेर के कर लेगा तू? अरे ना ना, जनक इसा कोनी, अर ना उसकी इतनी हिम्मत कि वो मेरे तै न्यारा हो ज्या। मन्नै बचपन तै पाळ्या है वो। बचपन तै पाळ्या है तो के हो गया? टेम का ना बेरा पाटै, के बेरा के होंदा के हो ज्या। अर उसतै पहले अपणा जाबता बांध ले, नहीं तो हाथ में सड़दा रह जाएगा। के मतलब? अरे तू कहणा के चाहवै है? ना समझ्या है ना तो समझ ले। अर सुण मेरी बात, अपणे राज का ब्याह करवा दे, फेर हमनै इसकी जरूरत तो ना पड़ेगी। अरे ब्याह तो मैं करवा द्यूँ, अर मन्नै कोशिश भी घणी ए कर ली, पर किते बात तो ना बणती। सब नै नौकरी आळा चाहिए। बस यो ही तो काम करणा सै। पर यो काम होगा क्यूकर? होगा क्यूकर, उरै नै सुण। आगी समझ में? ठीक है। आराम चल लिया ना, फेर ना घालूं सुसरिया नै। आ रै जनक। हाँ काका। उरे नै आ भाई एक बार। अब भाई तू बड्डा है, राज के बारे में भी सोच किमे। के सोचूं काका? अरे उसनै भी अपणे बराबर का कर भाई, जवान हो रह्या है। मैं किमे समझ्या कोनी। अरे उसके ब्याह की कहूँ हूँ भाई। ब्याह की? पर काका उसनै कोई काम धंधा तो कर लेण दे, अपणे पैरां पै खड़्या हो जाएगा तो वो काम भी हो जाएगा। अरे हो रह्या सै पायां पै खड़्या, टेम रहते ब्याह हो जा तो सब किमे हो जाएगा। काका आप तो बड़े हो अर सारी बात आप जाणो हो, छोरी आळे रिश्ता करण तै पहले काम धंधा की पूछ्या करैं। अरे जब तो तेरे ताईं कहूँ हूँ, ना तो मैं ना कर देता, तेरा भी तो मन्नै ए करवाया सै। काका मैं किमे समझ्या कोनी। अरे वा तेरी साली नहीं सै रिंकी, उस गेल्या करवा दे इसका रिश्ता। रिंकी गेल्या? पर काका वा तो सरकारी नौकरी की तैयारी करण लाग रही है, अर नौकरी तो वा लाग ए जागी। बढ़िया ए सै, अपणे घर में नौकरी आळी बहू आवैगी अर अपणे घर के हालात सुधरेंगे। पर काका उसके घर आळे नौकरी आळा के रिश्ता करेंगे ना। अरे बावळा सै के तू, नौकरी आळी बहू नै किते और किते जाण देगा के? अपणे घर में ल्या, अर एक बार वा आगी ना तो फेर इसनै भी नौकरी करण की जरूरत ना पड़ेगी। के समझ्या? पर काका। अरे पर के, तेरे हाथ में सै सब कुछ, करवा सकै तू। देखूंगा काका बात करके। देखूंगा नहीं भाई, करवा इस काम नै, यो भी तेरा अपणा अर वा भी। चल ठीक सै तो काका, करूंगा बात। हाँ, करिए भाई याद करके यो काम। आए, उरै नै आ। हाँ काकी। मैं न्यू कहूँ सूं, वा तेरी बेबे है रिंकी, वा के करया करै? काकी, रिंकी तो कोचिंग ले रही है अर कई टेस्ट भी दे राखे हैं, किते न किते नौकरी की बात बण ए जावैगी। बहुत होशियार सै मेरी बेबे। अच्छा, होशियार भी सै, सुथरी भी सै अर पढ़ी लिखी भी। किते रिश्ते की भी सोची सै? काकी, रिश्ता तो नौकरी लाग्यां पाछै ही होवैगा, अर इब्बे तो वा पढ़ै सै। ए रिश्ता पहले करवा दे, ब्याह नौकरी लाग्यां पाछै करवा दिए। काकी, मैं कित तै करवा द्यूँ रिश्ता? आए, तू आंधी सै अक तेरी आँख फूट रही सै? तन्नै जवान छोरा ना दिखै घर में? के मतलब काकी? किसकी बात करो हो आप? ये मैं राज की बात करूं सूं, और किसकी बात करूं थी? अपणा राज भी तो ब्याहण मान हो रह्या सै। अच्छा, राज और रिंकी के रिश्ते की बात करो हो थम? क्यों, के कमी सै छोरे में? दाऊ सुथरा सै, लांबा ठाडा, हट्टा कट्टा, पूरे गाम में टाळ सै मेरा छोरा। काकी, रिंकी का रिश्ता तो मेरा बाबू किते नौकरी आले कै करेगा। न्यू कुकर कर देगा? तेरी किमे घर में चालदी ना? इसमें मेरी के चालेगी? जो करेगा वो मेरा बाबू ही करेगा। ए क्यों ना चाले, खूब चालेगी, चलाओगी तो, अर चलाणी पड़ेगी। मतलब काकी? मतलब यो सै, अक अपणे बाबू तै कह दे, राज का रिश्ता कर ज्यागा। पर काकी। ए पर वर हो रही सै, यो काम तो करवाणा पड़ेगा। देवर सै वो तेरा, जे तू उसके बारे में नहीं सोचेगी, तो और कौन सोचेगा? मन्नै ना बेरा, जो कहणा था वो कह दिया। ठीक सै काकी, मैं बात करके देखूंगी। बात करके देखणी कोनी, कह दे करड़ा करके तेरे बाबू नै, रिश्ता कर ज्यागा। अर तावळी करिए बात, कदे और किते कर दे रिश्ता। ठीक सै काकी। सुण, साइड तै रोटी घाल दे, मन्नै भूख लाग रही है। ठीक सै, नू कर, हाथ धो आ। ओ हेलो, मेरी माँ बणन की कोशिश ना करे। मन्नै के करणा है, के ना करणा, मैं अपणा आप देख ल्यूँगा। तू अपणा काम कर, जा रोटी घाल। ठीक सै। अर सुण, गरम सेकिए, कदे तड़के आली घाल दे। माँ, कित जा रही थी तू? बेटा, इब्बे गई थी, के हो गया? होणा के था, रोटियां की कहूँ था। हाँ, तो फेर वा रही रे, उसनै कह देंदा, वा सेक देंदी, रोटी ए तो सेकणी थी। हाँ, कह दी उसतै, अर धमका भी दई। धमका दी? अरे धमकावै क्यों था, के हो गया? नू बोली, हाथ धो ले। मन्नै कह दी, मेरी माँ बणन की कोशिश ना करे। अरे पागल, तन्नै न्यू थोड़ा ही बोलणा था। क्यों माँ, क्यों ना बोलूं? तू चाहे मन्नै किमे कह ले, मैं सुणूं ना मेरे बाप की भी, अर उसकी सुणूंगा जो काल आई। अरे इसके सामी ना बोल्या कर। क्यों माँ, क्यों ना बोलूं? उरे आ, तेरै मैं समझाऊंगी। किमे अक्कल ले ले, या तेरा रिश्ता करवावैगी, ब्याह करवावैगी तेरा। या क्यों करवावैगी? थारे बस का कुछ भी ना है के? अरे इसकी बेबे ना सै, रै वा रिंकी, उसके गेल्यां रिश्ता करवावैगी तेरा। इतनी सुथरी सै, हाथ लाई मैली हो, अर सारा गाम में रुक्का पाटैगा। पहली आवैगी जब, अक कृष्ण के छोरे कै इसी सोणी बहू आ री सै। हाँ ए माँ, दुनिया में वा एक छोरी सै के, जरूरी सै के उसके गैल करवाणा? अरे दिमाग नाम की चीज सै के तेरे? के भर राख्या इसमें? वा पढ़ी लिखी सै, कोर्स कर राख्या है, नौकरी लग गई सरकारी। फेर? फेर के, तेरे बस का तो सै नहीं यो काम करणा, ना तो तन्नै पढ़णा, ना नौकरी लागणा। क्यों, पढ़ै नहीं गा तो नौकरी कड़े तै लागैगा? कम तै कम नौकरी लागोड़ी बहू तो आ जाएगी। अर फेर तन्नै सारी उम्र काम करण की कोई जरूरत नहीं, अपणे घरां बैठे रहिए, मौज लिए, तनखा आवैगी, अपणा जी करे इतने बरतै, जी करे इतने गोजी में राखै। हाँ ए माँ, तू भी दिमाग कमाल का ले रही सै, इतनी आगे की सोच रही है तू मेरे बारे में। अरे मैं तो तेरे बारे में सोचूं ना, मन्नै के लेणा। तेरे बरगी माँ नहीं मिलणी किसे नै भी। चल नू बता, के करणा है? करणा के सै, अपणे भाई भाभी नै राजी राख। ठीक सै तो। राजी राजी बोल्या कर, खा ले रोटी, बस सेक दी होगी। सेक दी भाभी रोटी? हाँ, सेक दी, खा ले गर्मा गर्म। गरम सेक दी? मैं तो सुबह आली भी खा लेता। क्यों देवर, सुबह आली क्यों खा लेता? मन्नै सेक दी गरम रोटी। बस इसा ए सूं मैं, घणे नखरे ना करया करूं, अर करूंगा तो अपणी बहू तै करूंगा। ल्या दे भाभी तेरे बरगी कोई सुथरी सी, जो तेरे काम में हाथ बटा दे। सोचूंगी। एक गिलास पाणी लिए। ल्यो जी। सुण, तेरे तै एक बात करणी थी, बैठ एक बार। बात तो मन्नै भी करनी थी जी आप तै। तो बोल, के बात सै? पहले आप ही बता दो के बात। यार काका है ना, अपने राज खातर रिंकी के रिश्ते की गया था। अच्छा, या ही बात काकी मेरे तै कहवै थी। के मतलब? मतलब यो, जो बात काका नै आप तै कही है ना, वा ए सेम बात काकी मेरे तै कही थी। फिर के करया जावै? मेरे तो किमे समझ में नहीं आ रहा, आप के सोचो? मैं तो के सोचूं था, वा तेरी भाण रिंकी इतनी पढ़ी लिखी अर होशियार है, अर यो इसका बेरा है ना के पढ़े लिखे सै, कित रह सै, के करे है, ना यो घर नै रहता अर ना कोई काम धंधा करता। हाँ, या ए तो बात सै। रिंकी का रिश्ता इसकी गैल क्यूकर हो सकै सै? रिंकी का राज का तो कोई मेल ही कोन मिलता। काका थोड़ी ठाड़ सी कर रहा है। ठाड़ तो काकी भी कर रही सै, या बात मेरे तै घणी जोर दे के कह रही थी। यार मेरे तो ये सै दोष है, मेरे तो समझ में ना आ रही इनकी बातां नै क्यूकर टालूं। देखो, आप खातर जो करया ना, उसका बदला आप तारण लाग रहे हो, अर मैं सेवा पाणी करण लाग रही हूँ, जिंदगी भर करूँगी। फिर इसमें आपां रिंकी की जिंदगी क्यूकर खराब कर सकां? हाँ, या बात तो सै, पर उसका के कसूर है बेचारी का? उसके भी कुछ सपने होंगे, वो अपने हिसाब ते चालेगी। फिर के करां इब, के जवाब दोगे? अरे तू समझ्या करे, बात तो करनी पड़ेगी, फिर कह देंगे नाटैं सैं। मेरी हिम्मत सी ना हो रही ये बात करण की। देख ले, यो मामला तो सुलझाणा पड़ेगा, ना तो फिर काका मेरे ते कहेगा और काकी तेरे ते कहेगी, फिर के जवाब देवांगे हम? देखो जी, आप ही सुलझाओ, मेरे तो किमे समझ में नहीं आ रहा। चल ठीक सै, फिर देखांगे। कर तो दिया मन्नै जिक्र जनक आगे। मन्नै भी कही सै प्रिया आगे। फिर के बोली, बणाई किमे बात? हिचकै सै, किमे साफ बात ना बताई, इसके जी में कोना लागती। हाँ, सही कहो है, इसा ए जनक का जवाब था, वो भी किमे ना नुकर करे था। मेरी बात सुन, यो मामला ढीला नहीं छोड़ना है, तू करड़ा रहिए बस। मैं तो करड़ा ही हूँ, पर इब तो इनके हाथां में बात सै ना। इनके हाथां में बात छोड़नी नहीं सै, बस नू सै, वो कह्या करै ना, अक कांधा इनका अर बंदूक म्हारी। हाँ, या बात तो सै, पर करणा के सै? करणा के, दोनों तै बता दी, अर वे बतला भी लिए होंगे। इसतै पहले किमे बहाना सोचैं ना, बात करवा दे उसके सुसरे तै। बात तो करेंगे वे। बात तो वे करेंगे, अर किमे बहाना बना के अर नट जाएंगे। तू अपणा सामी बात करा नै। अच्छा। अच्छा के, इब्बे करवा बात। ओहो, तू समझता ही कोन्या। बात करेंगे वे अर किमे बहाना बना के नट जाएंगे। तू अपणा सामी बात करवा। अच्छा। अच्छा के, इब्बे बात करवा। हाँ, या बात तो सही कहे तू। बुला उसने, कित सै? बुलाऊं सूं। जनक रे, ए रे, आइए भाई एक बै। हाँ काकी। अरे बैठ, तेरे काका की सुन, के कहवै सै। हाँ काका, के कहता? हाँ भाई जनक, तेरे तै दिन में एक काम की कही थी, करया वो? कौन सा काम काका? अरे वो राज अर तेरी साली के रिश्ते की बात है। करूंगा काका, प्रिया के बाबू तै बात। फिर कब करेगा भाई? मिला फोन अर इब कर बात। मैं कर लूंगा काका, तू टेंशन ना लेवै। हाँ भाई जनक, बात करणी करणी, फिर म्हारे सामी बात करण में के जा तेरे? इसका मतलब तो तेरे मन में खोट सै। किसी बात करो थाम, थाम मेरे खातर सब किमे हो, अर मैं थारी बात क्यूकर टाल सकूं हूँ? जो काम मेरे हाथ में सै ना, तो वो क्यूकर? अरे सब किमे है तेरा हाथ में, तू बटेऊ सै उनका। चल मिला फोन। हेलो, राम राम जी। राम राम बेटा, और ठीक सो? हाँ ठीक सां बाबू, आप ठीक सो? हाँ बेटा, मैं भी ठीक सूं। वो बाबू, एक बात करणी थी। हाँ बोल बेटा। वो मैं नू कहूँ था, मेरा भाई है ना राज, हाँ। उसकी अर रिंकी के ब्याह की गए थे मेरे काका काकी। अरे हम के कहवां हां, तू भी कहवै है, बोल। हाँ बाबू, मैं भी कहूँ था। के करया करे तेरा भाई? पढ़े है बाबू। बेटा, बात इसी सै, रिंकी का तो हो रहा है टेस्ट क्लियर, उसकी कदे भी ज्वाइनिंग आ सके सै। अच्छा, हो गया क्लियर? हाँ, मैं न्यू कहवा था, उस खातर तो कोई नौकरी आला ए छोरा देखूंगा। अच्छा, नौकरी आला? राज की तो नौकरी ना लागी है। अरे कह दे लाग जाएगी, अर पक्की लाग जाएगी। चलो सोचियो इस बात पे। अरे निकम्मे, करी क्यों ना पूरी बात? न्यू कह देता इसकी भी नौकरी लाग जाएगी। न्यू क्यूकर लग जाएगी काकी, यो कोई फार्म ए ना भरता। और रिंकी का तो टेस्ट भी क्लियर हो गया। अरे फिर कहण में के तेरा जी लिकड़ै था, इसकी ना तो उसकी तो लाग गई। नू झूठ बोल के रिश्ते ना होया करें काका। अच्छा, इब तू हमने सिखावैगा क्यूकर रिश्ते होया करें? हमने यो रिश्ता चाहिए किसे भी हालत में, समझ गया? काका, रिश्ता तो आगल्यां की मर्जी तै होगा ना, हम ठाड़ क्यूकर कर ल्यां? अच्छा, तो यो सारा कबाड़ा तेरा करोड़ा सै? किसी बात कर रही हो काकी, मन्ने के कर दिया? ना करया नै, तो इब करना पड़ेगा। हमने थारी खातर सब किमे करया सै, थम इतना भी ना कर सकते? काकी, सारा काम तो हम करण लाग रहे, अर कदे थारी बात कहेड़ी हमने टाली है के? सुनो, ज्यादा नकर चकर तो हमने चाहिए नहीं। फैसला कर दिया तो कर दिया हमने, अर नहीं तो फिर अपना न्यारा रास्ता देख लो थम। काका, इसी बात मतना करो, थम मेरे माँ बाप तै बढ़ के हो, हम सब कुछ करांगे, पर थम हमने अपने तै अलग मतना करो। हाँ काकी, मैं आपके आगे हाथ जोड़ूं हूँ, म्हारी गेल्यां इसा जुल्म ना करो। ये ड्रामे दिखाण की जरूरत ना है, जो काम कहा है ना वो करो। सोच ल्यो, आज आज का दिन सै थारे धोरै। देख किसे स्याणे सैं दोनों के दोनों। के होगा इब? घबराओ मत ना, वो ही होगा जो हम चाहवांगे। अरे कित जा है? मैं कॉलेज में जाऊँ था। अरे छोड़ इन कॉलेज स्कूलां ने, जब तेरा घरां बैठे काम बणन लाग रहा। के हो गया, के कहे तू? इस बहू का बाबू आवै सै इसने देखण ने। हाँ, भर दी के? ना भरी तो भरवा ल्यांगे उरै आयां पाछे। चलो ठीक होया। अड़ै आके के करेगा बाबू? इब के बेरा के करेगा, कहवै तो आ लेण दे। अरे यार, वा बात ना है, मन्ने तो डर लाग्गै है। और जै जिद बहस होगी तो मैं किस साइड बोलूँगा? आप घणी चिंता ना करो जी, बाबू इसा कोई काम ना करे। अर फिर आप नै अपने ऊपर आले पे भी तो विश्वास है। चलो, देखी जावेगी। हम तो पहले ही कहवां थे, पर सोची रिंकी पढ़े है तो पढ़ लेण द्यो। इब ठीक हो गया, जितना पढ़ना था पढ़ ली, उसके मन की लिकड़ गी। और के, सारे काम सीधे हो गए, दाऊं नौकरी लाग गई अर दाऊं बढ़िया रली मिली हसनाई मिल गई। चौधरी साहब, हम तो बिना दान दहेज के ब्याह करांगे। हाँ चौधरी साहब, थारे ऊपर कती बोझ नहीं पड़न द्यां। यो छोरा सै पढ़्या लिख्या सुथरा स्याणा सै। हाँ, सारे काम सीधे हो गए, दाऊं नौकरी लाग गई, रली मिली हसनाई मिल गई। अर चौधरी साहब, हम तो बिना दान दहेज के ब्याह करांगे। हाँ चौधरी साहब, थारे ऊपर कती बोझ नहीं पड़न द्यां। यो छोरा सै थारे सामी, पढ़्या लिख्या सै, सुथरा सै, सूधा सै, स्याणा छोरा सै। के करया करे बेटा? जी, कॉलेज में जाया करूँ। कई साल हो गए, इब ताईं कॉलेज में ही जावे सै। वो 2-3 साल तो कोरोना ने खराब कर दिए, अर इस बीमारी तै बच के रहना पड़े सै। हाँ, या बात तो सही कहो हो, बीमारी तै तो दूर ही रहना चाहिए। बस जी, बाकी अपनी छोरी अर बटेऊ तै बूझ ल्यो अर करो इस काम ने। देखो चौधरण, मन्ने अपनी दोनों छोरियां ती अच्छी शिक्षा, अच्छे संस्कार दिए सैं, जितनी चाही उतनी पढ़ाई सै, अर जो इनने चाह्या वो करया सै। हाँ, हाँ, इसमें तो थारी बड़ाई सै, प्रिया भी खूब स्याणी सै, अर हम तो न्यू ए चाहवां अक दोनों भाण एक घर में कट्ठी रहवें, राजी खुशी रहवें। हमने और के चाहिए? मन्ने इस रिश्ते के बारे में रिंकी तै भी बात करी सै। फिर राजी होगी, होगी वा? ना, नाटगी। ओहो, उसने बड़ा बेरा, फैसला तो बड़े करेंगे। थम करो रिश्ता, वा कित जावेगी? वा, वा ना, मैं भी नाटू सूं। के मतलब? के कहा? मन्ने यो रिश्ता मंजूर कोनी। चौधरी साहब, सोच समझ के बोलियो, कदे दिक्कत बन जा। के दिक्कत बनेगी जी? उसके रिश्ते नै आप नाटो सो ना, तो इसनै राखण तै हम नाटां। जा ले जाओ अपनी छोरी नै अपणे घरां। देखो जी, मैं करूँगा बात हक की। रिंकी का हक सै उसकी मनपसंद जगह ब्याह करण का, अर इसका हक सै अड़ै रहण का। न्यू कुकर रह लेगी, ले जाओ इसनै आड़े तै। मैं छोरी जनक के ब्याह राखी है, थारे नहीं। ओहो, जनक के ब्याह राखी सै? जनक म्हारे तै ऊपर का होगा के? कह रहा जनक ले जाएगा इसने। अर तू टेंशन ना ले, तेरा इसतै बढ़िया जगह पर रिश्ता कर दूंगा। छोड़ इसने। न्यू कुकर छोड़ दूं काका? के कही रै? सही कहूँ काकी, मैं बार बार या बात कहूँ, मेरे माँ बाप तै बढ़ के हो थामे। थमने मैं पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, मेरे सारे काम करे। थमने मेरे खातर जो करया, उसने मैं कदे ना भूल सकता। हाँ, फेर? प्रिया गेल्या मेरा ब्याह हो रहा है, इस बात ने भी ना भूल सकता मैं। अर थारे एहसानां के बदले मेरे एक एक खून की बूंद ले ल्यो, दे दूंगा, पर किसे दूसरे की बलि ना चढ़ाऊं। के कहवै रे, देख लिए फिर? देख लिया काकी, जब थमने अपने इस घर में राखणा है तो ठीक है, ना अपणा कोई और ठिकाणा देख ल्यूंगा। चाल प्रिया। अरे, किसी बात करे है, हम तो मजाक करां थे। काका, इस मजाक ने म्हारी जिंदगी दाव पर लगा राखी है। कोई भूल चूक हो ना तो माफ कर दियो।